مولا میرے كان للذكر فهل من مدكر. وقال النبي صلى الله عليه وسلم المسلم من سلم المسلمون من لسانه ويده أو كما قال عليه الصلاة والسلام. رب اشرح لي صدري ويسر لي أمري واحلل عقدة من لساني يفقهوا قولي. رب يسر ولا تؤسر وتمم بالخير. محترم عزیزو، امید کرتا ہوں کہ آپ سبھی خیرت سے ہوں گے. کل کے کلاس میں جو ہم نے پچھلا والا کلاس جو ہم نے مرکب شروع کیا تھا، مرکب تام میں سے جملہ اسمیہ، اس کلاس میں ہم نے دیکھا جملہ اسمیہ کیا ہوتا ہے، اور دوسری بات اس میں ہم نے یہ بھی دیکھی کہ جملہ اسمیہ کے دو جز یا دو حصے وہ کون کون سے ہیں، ٹھیک ہے نا، یہ بھی ہم نے دیکھا، اور ان کو کیا کہتے ہیں یہ چیز ہم نے دیکھی. اور اس کے ساتھ ساتھ مبتدا اور خبر کے 3 اصول بھی ہم نے کل کے سبق میں پڑھے، ٹھیک ہے نا. تو اس کی پھر مبتدا اور خبر کی مثالیں بھی ہم نے پڑھی. تو الحمدللہ پھر ہم نے مبتدا اور خبر کے جملے بھی بنائے چھوٹے چھوٹے. تو اس میں سے جو دوسرا اصول تھا وہ اصول تھا کہ مبتدا معرفہ اور خبر نکرہ، ایک اصول. تو اسی کے تحت مبتدا معرفہ لانے کی کوشش کی. تو پہلا ہم نے مبتدا جو ہم نے بنایا وہ ہم نے علم کو بنایا، ٹھیک ہے، معرفہ کی ایک قسم ہے علم، تو اس کو ہم نے مبتدا کی جگہ پہ لایا. جیسے زید عالم یا زید صالح یا زید طبیب، ٹھیک ہے نا. زید کوئی بھی خبر اس کے بارے میں کہیں گے، ٹھیک ہے نا، وہ ہم نے لایا. تو کل الحمدللہ ہم نے یہ چیزیں سیکھی. پھر آخر میں اس کے ساتھ ساتھ جملہ اسمیہ کی دوسری ایک قسم ہم نے دیکھی، یعنی کہ یہی جملہ اسمیہ ہی بنایا، مگر مبتدا کی جگہ ہم نے معرفہ کی دوسری قسم، ایک اور قسم، وہ ہے معرب باللام کو ہم نے کل دیکھا سبق میں، ٹھیک ہے نا. تو اس سبق میں ہم نے دیکھا معرب باللام جو ہم نے پڑھا، اس کے بارے میں ہم نے وہاں پہ دیکھا جیسے معرب باللام جو یعنی الف لام کے ذریعے سے جو اسم معرفہ بنایا گیا ہو، اس کے بارے ہم نے دیکھا کہ معرب باللام کس سے کہتے ہیں. انشاءاللہ اگر آج موقع ملا وہ بھی میں آج یہاں پہ شیئر کروں گا. تو ورنہ تو کل کے کلاس میں آپ خوب اس کو سمجھ سکتے ہو، ٹھیک ہے نا. اس کو دیکھ کر آپ کو کلاس اچھی طرح سمجھ میں آ جائے گا، ٹھیک ہے نا. جہاں پہ کوئی بھی دقت ہوگی سمجھنے میں تو آپ میرا نمبر اکثر جو سکرین پہ دیا جاتا ہے تو اس پر کال بھی کر سکتے ہو اور میسج بھی کر سکتے ہو، ٹھیک ہے نا. تو دوسرا چیز ہم نے عاقل اور غیر عاقل کسے کہتے ہیں وہ بھی ہم نے کل دیکھا. عاقل اور غیر عاقل کسے کہتے ہیں وہ بھی ہم نے کل دیکھا. اور غیر عاقل اس کو یاد رکھنا، کیونکہ عاقل 3 مخلوقات میں سے صرف 3 مخلوق عاقل ہے، جیسے انسان، جن اور فرشتے. باقی جتنے بھی مخلوق ہیں نا وہ سب کے سب غیر عاقل ہیں، ٹھیک ہے نا. اس کے ساتھ ساتھ کل کا جو ویڈیو میں نے اپلوڈ کیا ہے، کل کا کلاس جو ہم نے زوم کلاس لائیو بھی پڑھا ہے، اس میں ہم نے دیکھا جملہ اسمیہ میں جب بھی مبتدا غیر عاقل، جب عاقل اور غیر عاقل کی بحث چڑھی، تو جب جملہ اسمیہ میں جب بھی مبتدا غیر عاقل کی جمع ہو، مبتدا جب غیر عاقل کی جمع ہو تو خبر کیا ہوگی وہ ہم نے دیکھا. تو خبر واحد مؤنث ہی آئے گی، وہ ہم نے دیکھا. اور ہم نے جو آج کا جو انشاءاللہ سبق ہمارا رہے گا اس میں ہم دیکھیں گے مبتدا، کیونکہ جو دوسرا اصول ہے مبتدا معرفہ خبر نکرہ، اسی کے تحت ہم انشاءاللہ آج کے سبق میں اسماء اشارہ کو لائیں گے، ان کو تھوڑی سی ڈیٹیل سے پڑھیں گے، ٹھیک ہے نا. اسماء اشارہ جو ہمارے ہیں اس میں سے ہم قریب کے بھی دیکھیں گے اور دور کے بھی، یعنی قریب کے لیے کیا آتا ہے اور دور کے لیے کیا آتا ہے. اسماء اشارہ کو بطور مبتدا ہم لائیں گے یہاں پہ جملوں میں، جملہ اسمیہ میں استعمال کی مثالیں بھی ہم پھر یہاں پہ دیں گے، ٹھیک ہے نا. یہ چیزیں آج ہم اس سبق میں دیکھتے ہیں. تو شروع کرتے ہیں آج کا سبق مبتدا، ٹھیک ہے نا. یہ آپ کو سمجھ میں آ گئی، یعنی کہ آج ہمیں اسماء اشارہ کو بطور مبتدا بنانا ہے. اب اسماء اشارہ واحد، چاہے وہ اسماء اشارہ، میں نے بتایا کہ اسماء اشارہ کو آپ
इंग्लिश जबान में किस एतबार से जानते हो? डेमोन्स्ट्रेटिव प्रोनाउन जो हम पढ़ते हैं ना, दिस दैट दीज दोज, उन्हीं को हम यहाँ पे आज अरबिक में वो क्या होते हैं, दिस के लिए क्या आता है, दैट के लिए क्या आता है, दीज और दोज के लिए क्या आता है, मुजक्कर के लिए क्या आता है, मुअन्नस के लिए आता है, वाहिद के लिए क्या आता है, तस्निया, क्योंकि यहाँ पे मुजक्कर मुअन्नस इस एतबार से हमें बनाने हैं, ठीक है ना। तो वो इंशाल्लाह हम देखेंगे यहाँ पे। तो चाहे अस्मा इशारा वाहिद का हो वो भी लाएंगे, वाहिद हो चाहे मुजक्कर हो चाहे मुअन्नस हो, चाहे तस्निया हो वो भी हम देखेंगे, मुजक्कर हो मुअन्नस हो, जमा देखेंगे, मुजक्कर के हो मुअन्नस के हो वो भी लाएंगे, चाहे मुजक्कर हो वाहिद तस्निया जमा, चाहे मुअन्नस हो वाहिद तस्निया जमा, चाहे ये अस्मा इशारा करीब के लिए हो चाहे अस्मा इशारा बईद के लिए हो। तो इंशाल्लाह हम आज यहाँ पे इंशाल्लाह सबको देखेंगे डिटेल से, ठीक है ना। तो आपके सामने एक चार्ट दिख रहा है, हाजा हाजान हाउलाई, हाजिही हातान हाउलाई, ज़ालिका ज़ानिका उलाइका, तिलका तानिका उलाइका। तो खुशी की बात यह है कि यही सारे हमारे जो अस्मा इशारा है वो यही है, ठीक है ना। हाजा, अब हम इनको देखेंगे अलग अलग। हाजा किसके लिए आता है? हाजा जो है वो आता है हमारे यहाँ पे क्या कहते हैं इसको, हाजा आता है वाहिद मुजक्कर के लिए। हाजा किसके लिए आता है? वाहिद मुजक्कर के लिए हाजा। तो वाहिद यानी कि वाहिद हो और मुजक्कर हो। और एक और चीज याद रखो, वाहिद मुजक्कर, क्योंकि अस्मा इशारा करीब और बईद वो भी पढ़ेंगे ना, यानी कि जिस तरह कश्मीरी में भी आप याद रखो, या तो इस वना ये तो हो, ये तो हो। अब सास अख मरद आस मोहन्यू आस बे आस नजदीक, तथ वनो वना क्या छ, तथ खतर छ, उसी को हमने कहा था वाहिद मुजक्कर करीब, तो उसके लिए हाजा आता है। वाहिद मुजक्कर करीब, सामने हो, मुजक्कर हो और करीब हो, तो उसको क्या कहेंगे हम? हाजा। अब यही सामने हो फिर यानी कि एक ही हो, ठीक है ना, वाहिद हो मगर मुअन्नस हो, तो उसके लिए हम लाएंगे हाजी। क्या लाएंगे? हाजी, याद रखना। तो उसके लिए हाजा और इसके लिए हम लाएंगे यहाँ पे हाजी ही, ठीक है ना। तो वाहिद मुअन्नस के लिए, वाहिद मुअन्नस करीब के लिए हम लाएंगे हाजी ही। जिस तरह इंग्लिश में हम पढ़ते हैं दिस, चाहे वो मुजक्कर हो चाहे वो मुअन्नस हो, दोनों के लिए दिस ही आता है। और एक चीज याद रखना, करीब के लिए दिस आता है, मुजक्कर हो मुअन्नस हो वाहिद के लिए आता है। तो यहाँ पे उस दिस के लिए हाजा और हाजी आता है, क्योंकि मुजक्कर मुअन्नस अलग अलग, हाजा और हाजी, ठीक। तो इतना समझ में आ गया मुजक्कर और मुअन्नस। उसके बाद हम इंशाल्लाह अभी हम देखेंगे, एक मिनट, इसको पूरा चार्ट जो है इसको हम यहाँ पे पहले हाइड ही रखेंगे, क्योंकि इससे आपको थोड़ा सा मुश्किल हो जाएगा समझने में। तो इस वजह से इस वाले चार्ट को, ये जो है ना दूर के लिए बईद के लिए, इसको हम यहाँ पे हाइड ही रखेंगे। अभी सिर्फ आप ये याद, और इसमें भी एक चीज और याद रखो, इसमें ये वाला आप बंद ही रखो, ये वाला। हाँ, अब देखिए करीब के लिए जो हमने अस्मा इशारा लाए करीब के लिए, वो कितने हैं? करीब के लिए जो अस्मा इशारा है वो है तकरीबन यहाँ पे हाजा हाजानी, यहाँ पे हाउलाई, दोनों जगह एक है। हाजी हातानी हाउला, इसी वजह से मैंने हाउलाई को हाइड रखा। क्यों? क्योंकि ये 5 ही बनते हैं। चले, हाजा मुजक्कर के लिए और इसके तस्निया के लिए हाजानी आता है, हाजा हाजानी, और जमा के लिए हाउलाई आता है, ठीक है ना। तो हाजी मोनस के लिए, वाहिद मोनस के लिए, और तस्निया मोनस के लिए, दो हो मोनस हो करीब हो, तो हातानी, और जमा के लिए हाउलाई आता है, ठीक है ना। अब आपने वहां पे इंग्लिश में क्या पढ़ा है? हाजा, हाजा के लिए दिस और हाजी के लिए भी दिस। फिर दीज जो पढ़ा, दीज यानी करीब, नजदीक को बहुत सारे हो, चाहे वो 2 हो चाहे 2 से ज्यादा हो, तो दीज ही पढ़ा। इसी वजह से ये सारे के सारे जो है यहाँ पे, ये सारे के सारे हाजा तस्निया और जमा के क्या आते हैं? वो दीज में ही आते हैं। तो अरबिक में अलग है मुसन्ना भी, इसी वजह से हाजानी। अगर हमें एक आदमी की तरफ इशारा करना हो, ये एक आदमी, ये एक आदमी है, ठीक है ना, तो उसको हम बताएंगे हाजा। और हमें अगर ये बताना ये 2 आदमी है, 2 आदमी, तो उसके लिए हम बताएंगे हाजानी। क्या बताएंगे? हाजानी। 2 आदमियों के लिए क्या बताएंगे हम? हाजानी, याद रखना। तो इसी तरह अगर हम कहेंगे, यानी कि एक के लिए क्या कहेंगे? एक आदमी के लिए हाजा, और 2 आदमियों के लिए क्या कहेंगे?
हाजानी, याद रखना हाजा और हाजानी। और बहुत सारे लोगों के लिए, बहुत सारे आदमियों के लिए कहेंगे जो नजदीक होंगे, हाउलाई उनको हम कहेंगे हाउ, ठीक है ना। तो एक औरत होगी नजदीक होगी तो उसके लिए हम जिस तरह इंग्लिश में दिस बोलते हैं तो उसके लिए यहाँ पे अरबिक में हाजी ही बोलेंगे, क्या बोलेंगे, हाजी ही। और दो औरतें होंगे नजदीक होंगे तो उनके लिए हाथानी बताएंगे, क्या बताएंगे, हाथानी। तो ये 5 आप याद रखो, हाजा हाजानी हाउलाई, हाजी हाथानी हाउला, हाउलाई दोनों के साथ, तो इसी वजह से मैंने एक हाउलाई को हाइड ही रखा। तो ये 5 आपको याद करने, हाजा हाजानी हाउलाई, हादी हाथानी हाउलाई, ठीक है ना। ये चीजें ये आप याद करोगे तो करीब वाले आपके यानी अस्मा इशारा जो है वो आपको याद हो जाएंगे। तो अब देखिए बईद की तरफ, बईद क्या है यानी कि दूर के लिए क्या है, उसके लिए आता है जालिका, और वो आता है मुजक्कर के लिए। जालिका किसके लिए, वाहिद हो मुजक्कर, और बईद यानी दूर, वाहिद मुजक्कर बईद। और इसी तरह अगर वाहिद मोनस हो बईद तो उसके लिए जालिका नहीं बल्कि तिल का आता है, ठीक है ना। इंग्लिश में अगर हम देखें जालिका और तिल का दोनों के लिए दैट आता है, ठीक है ना, दैट। इस तरह जानिका ये है अगर दूर हो, दो हो और दो आदमी मेल हो तो उसके लिए जानिका आएगा, जा एक के लिए जालिका आया था और दो के लिए जानिका। और दूर हो दो यानी कि फीमेल हो तो उसके लिए तानिका आएगा, वाहिद के लिए तिल का आया था तो तस्निया के लिए तानिका आएगा। और जमा के लिए यानी कि चाहे मुजक्कर हो चाहे मुनस हो दोनों के लिए उलाई का ही आएगा, ठीक है ना, उलाई का ही आएगा। तो आप याद रखो करीब के लिए एक के लिए मेल हो तो हाजा, दो के लिए मेल हो करीब हो तो हाजानी, और इसी तरह दूर के लिए हो और मेल हो या फीमेल हो तो उसके लिए हाउलाई आता है। और अगर करीब हो फीमेल हो एक हो तो हाजी आएगा। इसी तरह अगर करीब हो फीमेल हो और दूर हो तो एक से ज्यादा दो हो तो हाथानी आएगा। तो बाकी हाउलाई करीब के लिए हाउलाई आएगा, दोनों के लिए चाहे मेल हो फीमेल हो, और दूर के लिए उलाइका ही आएगा। तो आप इसको याद रख सकते हो, इस तरह भी याद कर सकते हो, हाजा हाजान हाउलाई, जालिका जानिका उलाइका, तिलका तानिका उलाइका, हाजा हाजान हाउलाई, हाजी हातान हाउलाई। पहले इनको याद रखो, इन 5 को यानी कि 6। अब मैंने इनको अलग अलग इनके साथ भी मुजक्कर के लिए के साथ भी हाउलाई लिखा और मोनस के साथ भी हाउलाई लिखा, तो इस एतबार से लग रहे 6, हालांकि ये हैं 5, ठीक है ना। हाँ, हाजा हाजान हाउलाई, हादिही हातान हाउलाई, हाजा हाजान हाउलाई, हादिही हातान हाउलाई, जालिका जानिका उलाइका, तिलका तानिका उलाइका, जालिका जानिका उलाइका, तिलका तानिका उलाइका। और मैं इनको करीब करूंगा यानी कि और आसान करके यहाँ पे मैं लिखूंगा, क्योंकि अब आप बताओगे वाहिद के लिए क्या आएगा, तस्ने मैंने अभी जो बताया, और करीब करूंगा मैं इस चार्ट को, आप ध्यान दीजिएगा जी। अब ये है, देखो ये मुजक्कर है करीब, इस चार्ट में ये जो पूरा का पूरा चार्ट जो आपको यहाँ पे दिख रहा है, ये पूरा का पूरा चार्ट, इसमें करीब क्या आएंगे, यानी कौन सा चार्ट, यहाँ पे जो यहां से आपको यहां तक जितने भी दिखेंगे ना ये करीब के लिए हैं, कुछ तो वाहिद के लिए होंगे, कुछ तस्निया के लिए, कुछ जमा के लिए। अब इसमें एक और चीज आप इसको हम हाइड ही रखेंगे, 1 मिनट, इसको हम हाइड ही करेंगे क्योंकि अभी हमने कहा कि हालत रफा वाली ही पढ़ेंगे, हालत नसब पढ़ने के आखिर में अगर टाइम बचा तो हालत नसब को भी हम यहाँ पे दिखाएंगे, इसका हालत नसब क्या होता है, वरना हमें जरूरत है यहाँ पे हालत रफा ही, ठीक है ना, इस वजह से इसको भी मैं हाइड ही रख रहा हूं यहाँ पे। हाँ, अब देखें जी, जितने भी यहाँ पे आएंगे ना ये सारे के सारे क्या आएंगे, करीब के लिए आएंगे। जैसे हाजा ये है करीब मुजक्कर और वाहिद के लिए, ये यहाँ पे वाहिद दिख रहा है, वाहिद इसमें है ये वाहिद के लिए,
قریب، ٹھیک ہے نا، قریب یہ ہے قریب مذکر حاضہ اور مؤنث حاضی. اب تسنیہ یہاں پہ دکھ رہا ہے آپ کو، ایک منٹ، یہاں پہ آپ کو تسنیہ مثنیٰ دکھ رہا ہے، مثنیٰ یعنی تسنیہ حالت رفع میں حاضانی قریب کے لیے، دو مذکر کے لیے یعنی میل کے لیے، ہاتانی قریب دو مؤنث کے لیے، ٹھیک ہے نا. اس طرح ہاؤلائی بہت سارے مذکر کے لیے اور ہاؤلائی بہت ساری مؤنث قریب کے لیے آئے گا، ٹھیک ہے نا. تو اس کو اس طرح بھی آپ یاد کر سکتے، جس طرح میں نے ابھی کہا ہاذا ہاذانی ہاؤلائی، ہاذہی ہاتانی ہاؤلائی. اسی طرح اب دور کے لیے یہ جو بعید یہاں پہ آپ کو دکھ رہا ہے، بعید، یہ بعید، لیکن اس کا کلر ہی ہم چینج کریں گے. پہلے اس قریب کو ہم یہ کریں گے، قریب، اس سے آپ کو آسان ہو جائے گا، ٹھیک ہے نا. تو بعید کے لیے ہم دوسرا کلر یہاں پہ لا رہے ہیں، تو اس سے آپ کو سمجھ میں آ جائے گا. ہاں بعید، بعید کے لیے ہے، بعید جو بعید کہتے ہیں دور کو، جیسے ہم انگلش میں اس کے لیے دیٹ یوز کرتے ہیں، ٹھیک ہے نا. تو دیٹ اور دوز، تو یہ سارے جتنے بھی یہاں پہ آتے ہیں نا، یہ بعید کے لیے ہی آتے ہیں. تو بعید کے لیے کہتے ہیں جس طرح دیٹ اور دوز. تو بعید مذکر ہو، وہ مذکر ہو، بعید ہو اور مذکر ہو، تو اس کے لیے آئے گا بعید ہو مذکر ہو اس کے لیے ذالکا آئے گا، ذالکا کیا، ٹھیک ہے نا. واحد مذکر بعید کے لیے ذالکا، تسنیہ مذکر کے لیے یعنی بعید ذانکا، ذالکا ذانکا، ذالکا ذانکا، ذالکا ذانکا. اور بعید مؤنث واحد کے لیے تلکا آئے گا، اور تسنیہ کے لیے تانک آئے گا، تلکا تانکا، تلکا تانکا، تلکا تانکا، ٹھیک ہے نا. ذالکا ذانکا، ذالکا ذانکا، تلکا تانکا، یہ اس طرح یاد کر سکتے ہو، ذالکا ذانکا تلکا تانکا، ذالکا ذانکا تلکا تانکا. اب اولئکا یاد رکھنا، اولئکا چاہے دور مذکر ہو چاہے مؤنث ہو، بہت سارے ہو دو سے زیادہ، تو اولئکا ہی آتا ہے، آسانی اولئکا. تو اس کو یاد پہلے اس طرح بھی کر سکتے ہو، ہاذا ہاذانی ہاذی ہاتانی، ہاذا ہاذانی ہاذی ہاتانی. اس طرح بھی یہاں ان کو بھی ساتھ رکھو گے، ہاذا ہاذانی ہاؤلائی، ہاذی ہاتانی ہاؤلائی، ذالکا ذانکا اولئکا، تلکا تانکا اولئکا. مجھے امید ہے کہ آپ سب کو یہ سمجھ میں آیا ہوگا. اب ایک اور چیز ہم یہاں پہ دیکھیں گے، جیسے ایک اور چیز، جیسے یہ ہاذا، ابھی ہم نے مبنی پڑھا ہے. ہاذا اگر حالت رفع میں ہوگا تو کیا آئے گا؟ ہاذا ہی آئے گا. حالت نصب، ہمیں حالت رفع ہی یہاں پہ ضرورت ہے کیونکہ ہمیں مبتدا بنانا ہے، حالت رفع ہی ضرورت ہے. البتہ میں کہہ رہا ہوں کہ اگر ہم یہاں پہ اس کو چاہیں گے نا حالت نصب جر بھی، تو آسان ہے. کیوں؟ کیونکہ جو یہ ہاذا یہ مبنی ہوتا ہے. اب اس پورے چارٹ میں معرب کیا ہے، یعنی کہ جو ایک سے زیادہ شکلیں اختیار کرتے ہیں، وہ ہم ابھی دیکھیں گے. ہاذا حالت رفع میں بھی ہاذا، حالت نصب میں بھی ہاذا، حالت جر میں، یعنی کہ ہاذا حالت رفع، ہاذا حالت نصب، ہاذا حالت جر، تینوں حالت میں ایک ہی. اب مؤنث کے لیے حاضی، تینوں حالت میں حاضی حاضی حاضی. اب دور کے لیے ذالکا، یہ بھی ذالکا ذالکا ذالکا. تلکا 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 سیم ہے. اب یہ ہے یعنی کہ کیا کہتے ہیں اس کو، واحد کے لیے چاہے وہ قریب کے ہو چاہے بعید کے ہو، سب مبنی ہی ہوتے ہیں. تینوں حالت میں کیا ہوتے ہیں؟ وہ مبنی ہی ہوتے ہیں. ہاذا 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 حاذی حاذی حاذی، ذالکا ذالکا ذالکا، تلکا تلکا تلکا. اب جمع رہا، جمع کیونکہ تسنیہ کو میں نے ابھی ہائڈ ہی رکھا، چاہے حالت رفع حالت نصب جر سارے ہم نے ہائڈ، کیونکہ وہ معرب ہوتے ہیں. اب مبنی والے پہلے میں دیکھ رہا، ہاؤلائی حالت رفع میں بھی ہاؤلائی، حالت نصب میں بھی ہاؤلائی، حالت جر میں بھی ہاؤلائی. اسی طرح مذکر و مؤنث اولئکا، تینوں حالتوں میں سیم ہے، اولئکا اولئکا اولئکا. البتہ اب ہم دیکھیں گے تسنیہ والے چارٹ کو. یہ جو تسنیہ والا چارٹ ہے، ہاذانی، یہ تسنیہ نا، تو تسنیہ کا اعراب ہم نے پڑھا ہے حالت رفع میں آنی اور حالت نصب جر میں عینی عینی. بالکل سیم وہی طریقہ ہے پہ یعنی کہ اب آپ اس طرح بھی حروف کے اعتبار سے بھی دیکھ سکتے ہو کہ جو ہم نے تسنیہ بنانے کے لیے الف اور نون لگایا تھا، وہ الف جو ہے نا، اس الف کو جہاں پر تسنیہ میں آپ کو الف لگے گا نا، اس الف کو یا کے ساتھ چینج کرنا ہے، تو آپ کا مؤنث یہ حالت نصب و جر بنے گا. جیسے یہاں پہ ہاذا، یہاں پہ ہیں، ایک منٹ،
یہاں پہ ہے ہازانی میں الف اور نون، ٹھیک ہے نا، تسنیہ بنا ہاضا کا ہازانی. اب یہ الف ہے نا، میں نے وہ بتایا آنی، آنی کی وائس کیسے نکلے، اس الف کو یا کے ساتھ چینج کرو، ذرا اس کو یا بناؤ، جیسے زال الزرزا، اب زال یا زبر زئی پڑھو، ہازانی سے ہازینی، حالت نصب بنے کا ہازینی، اور حالت جر بھی سیم ہی ہازینی، ٹھیک ہے نا. اب یہاں پہ دیکھو الف کہاں پہ، ہاتانی پہ، تا الف زبر تا، تا الف زبر تا نون زیر تانی، آنی، ٹھیک ہے نا. اب اس الف کو یا کے ساتھ چینج کرو، تا الف زبر تا بن جائے گا تا یا زبر تئی، ہاتانی سے ہاتینی، ہاتانی سے ہاتینی، ٹھیک ہے نا. اب اسی طرح یہاں پہ دیکھو الف کہاں پہ، زانیکا، زانیکا میں دیکھو الف کہاں پہ، یہ الف ہے نا تسنیہ کی علامت یہی ہے، الف اور نون. اب یہ کاف ہے نا، یہ بتا رہا ہے کہ یہ یعنی کہ دور یہ علامت ہے مخاطب کی، ٹھیک ہے نا، جس کو بلایا جائے. اب یہاں پہ الف ہے نا، اس الف کو یہاں پہ دیکھو، زال الف نون کا، یہاں پہ کہیں پہ الف نہیں، یہاں پہ الف ہے نا، اس الف کو چینج کرو، کرو اس کو یا کے ساتھ. زانی کا تھا نا، زال زا نون زیر زانی، تو زال یا زبر زئی نون زیر زینی، تو بنے گئی زینکا. زانیکا کیا بنے گا، زینکا. تو آپ دیکھیں یہاں پہ زینکا، حالت نصب میں اور حالت جر میں زینکا. اسی طرح تانیکا، اس کو الف کو یا کے ساتھ تینیکا. تو آپ کا جو یہاں پہ ہم نے معرب دیکھے، یعنی کہ جو ایک جو یہاں پہ کیا کہتے ہیں اس کو، ہمارا جو یہ اسماء اشارہ ہے، اسماء اشارہ میں ہماری یہ جو واحد کے ہیں اور جمع کے لیے یہ سارے کے سارے مبنی ہوتے ہیں، یعنی کہ یہ واحد کے ابھی ہم نے دیکھے یہ سارے مبنی ہوتے ہیں، تو ان کو یہاں پہ باندھے رکھو، یہ مبنی ہے، ہم نے دیکھا کوئی ٹینشن نہیں ہے. اور یہ جمع والے یہ بھی مبنی ہیں، ان کو بھی بند رکھو، کوئی ٹینشن نہیں ہے. اب یہ تسنیہ بنانے کا قاعدہ ہم نے پڑھا ہے، تسنیہ بنانے کا قاعدہ، اور پھر ہم نے اس کا حالت رفع، حالت نصب اور جر بھی دیکھا ہے. حالت نصب اور جر سیم ہوتا ہے، جیسے رجلانی کا رجلینی، رجل، امراتانی کا امراتینی امراتین، ٹھیک ہے نا. اس طرح ہازانی کا ہازین ہازین، ہاتانی کا ہاتین ہاتینی، ٹھیک ہے نا. ہازانی کا یہ جو ہے ہازانی کا ہازین ہازین، ہاتانی کا ہاتین ہاتین، اوپر لکھا حالت نصب اور حالت جر. زانکا کا زینکا زینکا، تانکا کا تینکا تانکا تینکا. تو یہ آپ کے پاس چارٹ ہے، آپ زیادہ مشکل نہیں ہے. اگر یہ حالت نصب جر یاد رہ گئے تو ٹھیک، نہیں تو کوئی بات نہیں، کیونکہ آگے ہمیں جب ضرورت ہوں گی حالت نصب اور جر، وہاں پہ میں ان کو اور وہاں پہ لاؤں گا. تو یہاں پہ یاد رہا تو آسان ہے. اب آپ حالت رفع نصب جر وہ چارٹ بھی آپ یاد کر سکتے ہو. ہاذا ہاذان ہاذین ہاؤلاء ہاذی. اب ہاذا میں نے کیوں نہیں کہا 3 بار حالت رفع، کیونکہ یہ ہاذا 3 حالتوں میں، ہاذانی اس کی وجہ سے میں نے ہاذین کہا، کیونکہ ان کی 2 شکلیں تو ہوتی ہیں. ہاذانی ہاذین ہاذا یہ جو واحد کے لیے ہاذا، اور ہاذانی ہاذین ہاؤلاء، ہاذی ہاتان ہاتین ہاؤلاء، ذالکا زانکا زینکا اولئکا، تلکا تانکا تینکا اولئکا، ٹھیک. ہاذا ہاذان ہاذین ہاؤلاء، ہاذی ہاتان ہاتین ہاؤلاء، ذالکا زانکا زینکا اولئکا، تلکا تانکا تینکا اولئکا. یہ آپ کا چارٹ ہے جو اسماء اشارہ ہے. تو ان کو اب ہم دیکھیں گے، یا مبتدا کی جگہ پہ ہم یوز کریں گے کن کو، حالت رفع والے کو. اسماء اشارہ کی مثال مبتدا کی جگہ پہ، جیسے میں نے ایک طالب علم کی طرف مجھے اشارہ کرنا ہے، تو یہاں پہ ہے ہاذا طالبن، ہاذا طالبن. تو ایک طالب علم ہے جس کو ہاذا طالبن کا ترجمہ کیا ہوگا، یعنی میننگ، یہ ایک طالب علم ہے، یعنی جس کو ہم انگلش میں اس طرح پڑھ سکتے، دس از اے اسٹوڈنٹ. یہ ایک اسٹوڈنٹ، یہ ایک طالب علم ہے. تو ایک ہوتا ہے دس اسٹوڈنٹ، دوسرا ہوتا ہے دس از اے اسٹوڈنٹ. یہ جو آج مبتدا خبر ہے نا، یہ ہے دس از اے اسٹوڈنٹ، مکمل یعنی کمپلیٹ سینٹینس. اب یہ کمپلیٹ میں نے پرسوں بھی بتایا، کمپلیٹ اور انکمپلیٹ کس طرح بنتا ہے. کمپلیٹ بنے گا معرفہ اور نکرہ کے کمبینیشن سے، معرفہ اور نکرہ کے کمبینیشن سے کیا بنے گا، بنے گا یہ
मारिफ और नकीरा के कॉम्बिनेशन से क्या बनेगा, ये जो है का माना निकलेगा, मुकम्मल जुमले का माना निकलेगा, वो इसी से निकलेगा। ठीक है ना। हाजा तालिबुन, ये एक तालिब इल्म है। अब देखिए तीन उसूल यहाँ पे इस जुमले में फिट आ रहे हैं। पहला उसूल जो है, पहला उसूल जो है वो है कि मुब्तदा खबर के तीन उसूल आप याद रखें। तो पहला उसूल ये इस पे फिट करें। पहला उसूल है दोनों हालत रफा में। अब देखिए हाजा क्या हालत रफा में है, हालत नस्ब में, हालत जर में, किस हालत में? ये हालत रफा में है। अब कैसे पता चला? नहीं पता चले क्योंकि मबनी है ना। अब पता करेंगे हम इस मुशार इलैहि से, यानी जिसकी तरफ इशारा किया जाए उससे हम पता करेंगे। जिस हालत में वो होगा ना, उसी हालत में हम ये इसको देखेंगे। हाँ, तो अब तालिबुन को हमने देखा हालत रफा, वाहिद मुजक्कर है और वाहिद मुजक्कर का एराब हालत रफा में दो पेश, तो ये हालत रफा में है। तो अब हम बताएंगे ये भी हालत रफा में है। और हालत रफा में क्यों ना होगा? क्योंकि मुब्तदा है और मुब्तदा हमेशा हालत रफा में होता है। ठीक है ना, ये हालत रफा में है। हाजा तालिबुन। अब दूसरा उसूल, मुब्तदा मारिफा खबर नकीरा, जिसकी कॉम्बिनेशन से क्या बनेगा? एक मुकम्मल जुमला। हाजा ये हमने मारिफा देखा क्योंकि मारिफा की एक किस्म है। ठीक है ना, हाजा इसमें इशारा। और तालिबुन ये नकीरा है। कैसे पता चला? ये तनवीन से। तनवीन से क्या, यानी ये जो इसम है ना, ये उमूमी तौर पे। अब इस तनवीन वाली इसम को जब हमें मारिफा बनाना हो तो इसके शुरू में अलिफ लाम लगाना है। तो अब तालिबु फिर अलिफ लाम के लगने से एक पेश खत्म हो जाएगा। तो हमें वो मारिफा यहाँ पे जरूरत नहीं क्योंकि नकीरा ही जरूरत है, हमें मुकम्मल जुमला बनाना है। तो सही है हाजा तालिबुन, सही जुमला। दूसरा उसूल भी फिट हो रहा है। तीसरा उसूल, हाजा तालिबुन, यानी जिन्स में, जिन्स और अदद में मुताबिकत होगी। जिन्स हाजा मुजक्कर के लिए आता है और तालिबुन भी मुजक्कर है। और हाजा अब अदद में हाजा वाहिद के लिए आता है और तालिबुन भी वाहिद है। तो हाजा तालिबुन में तीनों उसूल फिट हो रहे हैं। तो ये हमारा जुमला इस्मिया बनने के काबिल है। तो सही हमारा जुमला बन गया हाजा तालिबुन, ये एक तालिब इल्म है। इसी तरह हाजी तालिबतुन, क्या इसमें ये तीनों उसूल फिट हो रहे हैं? देखते हैं। हाजी मुब्तदा है, क्या हालत रफा में? हाँ, हालत रफा में। कैसे पता चला? पता नहीं चलेगा क्योंकि मबनी है। ठीक है ना, तीनों शक्लों में, तीनों हालत में एक ही शक्ल इख्तियार करते हैं। ठीक है ना, तो यहाँ पे ये मुब्तदा ये मानना पड़ेगा। अब मानना तो सही है, पता है किस तरह चलेगा हालत रफा में? अब आगे वाले इसम की तरफ देंगे। तालिबुन तालिबतुन जो है ये हालत रफा में, तो हमें पता चला मुब्तदा और खबर दोनों हालत रफा में होते हैं। ठीक है ना, तो ये भी हालत रफा में और ये भी हालत रफा में। अब दूसरा उसूल, मुब्तदा मारिफा खबर नकीरा, क्या ये है? हाँ, हाज़िही इसमें इशारा है। मुब्तदा मारिफा और तालिबतुन खबर है, क्योंकि ये तालिबतुन ये अलम नहीं है। ठीक है ना, इसमें इशारा नहीं है, इसमें मौसूला नहीं है। तो अब अगर इसको हमें बनाना है, ज़माइर नहीं है, अब अगर इसको हमें मारिफा बनाना तो अलिफ लाम लगाना पड़ेगा। हमें जरूरत यहाँ पे नहीं है क्योंकि हमें वो मारिफा और नकीरा, मारिफा को मुब्तदा और ये मुब्तदा को मारिफा और खबर को नकीरा लाना है। तो तीसरा उसूल, जिन्स में मुताबिकत हो रही। हाजी वाहिद मुअन्नस के लिए आता है और तालिबतुन वाहिद मुअन्नस ही है। हाजी ही ये वाहिद यानी एक के लिए आता है और तालिबतुन एक ही है। तो ये तीसरा उसूल भी फिट हो रहा है। तो ये भी हमारा ये मुब्तदा खबर बनने के लिए उसके काबिल है। अगर अब अगर हम इसी का तस्निया बनाएंगे, तालिबुन का बनाएंगे, जैसे यहाँ पे तालिबुन है, तालिबुन, इसी के सीध में तालिबानी बनाएंगे, यानी तालिबुन का तस्निया क्या बनेगा? तालिबानी। यहाँ पे बनाएंगे हम तालिबानी। ठीक है ना, तो तालिबानी। और तालिबतुन का तस्निया ध्यान रखिएगा, ये इसकी तरफ ध्यान रखे तो फिर बाकी जुमले आपको आसान हो जाएंगे। ये है तालिबतुन। अब तालिबतुन को अगर तस्निया बनाना है तो क्या बनाना पड़ेगा? तालिबतानी। ठीक है ना, अब तालिबुन को बनाएंगे तालिबानी और तालिबतुन क्या बनाएंगे? तालिबतानी। ठीक है ना, तालिबुन को तालिबानी और तालिबतुन को तालिबतानी। ठीक है ना, तो अब ये तालिबानी आएगा तो इसमें इशारा कैसा आएगा? अब देखिए इसमें इशारा कैसा आएगा। अब हाजा ये तो वाहिद नहीं, यहाँ पे तालिबानी है तो वाहिद नहीं है, तो वो तस्निया का हमने क्या पढ़ा था? हाजा का हाजानी। तो हाजानी तालिबा तालिबानी, हाजानी तालिबानी।
तालिबानी यहाँ पे हम देखेंगे, जैसे हाजानी तालिबानी और हातानी तालिबातानी हमने देखा तो सही है, हमने सही बनाया। तो जिन्स और अदद में मुताबिक वो तीनों उसूल इसमें फिट आ रहे हैं। इसी तरह अगर हमें ये देखना हो कि ये जो अभी हमने बनाया यहाँ पे हाजानी तालिबानी, ठीक है ना, तीनों उसूल इसमें फिट हो रहे हैं, और हातानी तालिबातानी। अब अगर इसी को तालिबुन का जमा बनाना हो, यहाँ पे हमें तालिबुन का जमा बनाना हो, जैसे यहाँ पे तालिबुन का जमा बनाना हो, ठीक है ना, और यहाँ तालिबतानी या तालिबतुन का जमा बनाना हो, तो उसके लिए जमा तालिबुन का आता है तालिबूना, ठीक है ना, और तालिबतुन का क्या आता है तालिबातुन। अब उसके लिए इसमें इशारा क्या लाएंगे, जैसे तस्निया के लिए हाजानी लाया, तो उसके लिए यहाँ पे क्या लाएंगे, तालिबूना के लिए हाउलाई तालिबूना, और यहाँ पर भी हाउलाई तालिबातुन। जैसे हम देखेंगे क्या सही होगा या नहीं, अब हम देखेंगे उसको भी, यहाँ पे बिल्कुल सही आ रहा है, हाउलाई तालिबूना हाउलाई तालिबातुन। तो ये आप तीनों उसूल इसमें फिट कर सकते हो। इसी तरह ये करीब के लिए थे, अब बईद के लिए बनाएंगे बिल्कुल इसी तरह चार्ट एक, तो आपको आसान हो जाएगा। जैसे ज़ालिका तालिबुन तिलका तालिबातुन, तस्निया होगा तो तालिबानी, तो उसके लिए लानी का लाएंगे, और तालिबतानी उसके लिए तानी का लाएंगे, जानी का तालिबानी तानी का तालिबातानी। अब इसी के लिए तालिबुन का जमा आएगा तालिबूना, और तालिबातुन का जमा आएगा तालिबातुन। तो तालिबूना का क्या आएगा यहाँ पे इसमें इशारा, तो वो आएगा उलाइका तालिबूना, और वहां पर तालिबातुन का तालिबातुन जो बना उसके लिए भी उलाइका तालिबातुन आएगा। ये है आपके, ये आप इस ये जो आपने वो जिन्स अदद वुसअत एराब, जिन्स अदद वुसअत एराब को अगर पक्का वो आपका पक्का है तो आराम से आप ये जुमले बना सकते हो। ये जो उसूल हमने पढ़ा पहले, तो उसी के मुताबिक आप यानी कि मुब्तदा खबर का के जो कायदे तीन है उनको अप्लाई करो, तो हमारे ये सही यहाँ पे बन जाएंगे, ठीक है ना। तो अब आगे चलें, देखो क्या लिखा है, वो कलम है। चलो माशाल्लाह, सही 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 पढ़ा आपने, बहुत अच्छा बहुत अच्छा बहुत अच्छा। हाँ मुझे बताएं, यहाँ पे ये कलम है, अब इसी की तरफ हम ये कलम वाहिद तस्निया जमा है, वाहिद ना, तो इसके लिए ये करीब के लिए लाना है, करीब के लिए इसके लिए कौन सा इशारा लाएंगे, हाजा कलम। अच्छा अगर वो बताना है वो एक कलम है तो क्या लाएंगे हम, तिलका कलम। हाँ ये लाएंगे जालिका, क्योंकि कलम मुज़क्कर है ना, जी सर जालिका आएगा। चलो ठीक है, कोई बात होता होगा, इंशाल्लाह इंशाल्लाह सही हो जाएगा, सही हो जाएगा, ठीक है ना। तो जालिका, अच्छा कलमानी है, कलमानी अगर हमें बताना है ये जो कलम है तो क्या लाएंगे, हाजानी। अगर बताना है वो के कलम है, वो दो कलम है, कलम, माशाल्लाह माशाल्लाह, सही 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 पढ़ा। अच्छा ये अकलामुन, ठीक है ना, ये सब कलम है, अकलामुन। अच्छा वो सब कलम है, उलाइका कलमुन। अच्छा ठीक है, सही है ये। अच्छा ये जो है ना, ये हाउलाई अकलामुन है, मगर ये हाजी अकलामुन, क्या ये सही है, नहीं हाजा एक ही के लिए आएगा मौलवी साहब। तो क्या कमी है, तीनों उसूलों में से क्या कमी है यहाँ पे, कौन सा उसूल छूट रहा है, कौन सा उसूल छूट रहा है, तीसरा उसूल जिन्नत और आदत,
जिन्स और सर माशाल्लाह उसमें एक्सेप्शन आपने पढ़ा जिन्स है। में भी मुताबिकत नहीं है क्योंकि ये मुअन्नस है ये मुज़क्कर है, ठीक है ना, और अदद में भी मुताबिक ये वाहिद है और ये जमा है, ठीक है ना। जमा है। अब क्या करें, हमने मुब्तदा खबर बनाने के वक्त एक उसूल बनाया था, ठीक है ना, उसके बाद हमने उसका एक्सेप्शन भी देखा, ठीक है ना। जब जमा मुकस्सर क्या हमने पढ़ा था, वहां पे मुब्तदा की तरफ देखना था ना, यानी इसमें इशारा के बगैर मुब्तदा, यहाँ पे भी मुब्तदा है, मुब्तदा और खबर, मगर यहाँ पे मुब्तदा के बजाय खबर की तरफ देखना है, तब जाके हम मुब्तदा को सही तरीके से लाएंगे। अब यहाँ पे खबर का एतबार किया जाएगा क्योंकि हाजा है ना, ये इशारा है। तो अब हम ये बताएंगे यहाँ पे जब खबर यानी मुशार इलैह, यानी कि हाजा जो है ना, इसके बाद जो होता है ना वो मुशार इलैह होता है, ये इसमें इशारा होता है वो मुशार इलैह होता है। जब खबर जमा हो, क्या हो, जमा हो और गैर आकिल हो, जब खबर जमा और क्या हो, अकलाम गैर आकिल है ना, तो कभी मुअन्नस क्या लाएंगे, वाहिद मुअन्नस सर। तो वो उसूल वहां पे पढ़ा है। अब देखिए यहाँ पे कौन सा उसूल पढ़ेंगे, ठीक है ना। अब देखिए इसका एक्सेप्शन भी क्या पढ़ेंगे, ये दोनों सही है। ये हाउला अकलामुन भी एक फार्मूले के तहत और हाजी अकलामुन ये एक्सेप्शन के तहत है। अब क्या एक्सेप्शन क्या है, हाजा कलमुन, हाजानी कलमानी, हाजी अकलामुन, जालिका कलमुन, जानिका कलमानी, तिलका अकलामुन। अब देखिए एक्सेप्शन क्या है, अकलामुन अल अकलाम कदीमन, ये जो पुराना वो एक्सेप्शन था किसका, मुब्तदा खबर का। अहम कायदा, जब मुब्तदा गैर आकिल जमा मुकस्सर हो, मुब्तदा वहां पे देखा था हमने, जब मुब्तदा गैर आकिल जमा मुकस्सर हो तो मुब्तदा की खबर वाहिद मुअन्नस भी आ सकती है, ठीक है ना। जी जी, ये पुराना। अब यहाँ पे इस मेरी वॉइस आ रही ना, जी सर। अब देखिए एक्सेप्शन क्या है, जब मुशार इलैह, ये जो हाजा, ये दिस दैट दीज दोज है ना, इनको असल में इसमें इशारा कहते हैं, इनको इसमें अलबत्ता ये यहाँ पर भी इसमें इशारा मगर मुब्तदा की शक्ल में है, मगर मुब्तदा और खबर की शक्ल में। इसमें इशारा मुशार इलैह यहाँ पर भी है मगर ये मुब्तदा, क्योंकि देखो इसमें इशारा किसको कहते हैं, जिसके जरिए से इशारा किया जाए, मुशार इलैह कहते हैं जिसकी तरफ इशारा किया जाए, ठीक है ना। मगर ये यहाँ पे क्योंकि ये मारिफा और नकीरा का कॉम्बिनेशन है ना, तो ये मुब्तदा खबर की शक्ल में है। तो अब ये एक्सेप्शन देखिए, जब मुशार इलैह, क्योंकि हमें यहाँ पे इसमें इशारा मुशार में क्या किसकी तरफ देखना है, मुशार इलैह की तरफ, यहाँ इशारा की तरफ, ठीक है ना। अब देखिए जब मुशार इलैह खबर की शक्ल में, मुशार इलैह जब खबर की शक्ल में, सबा क्या कर रही हो, हाथ को सही रखो सबा, जब मुशार इलैह खबर की शक्ल में जमा गैर आकिल हो, जब मुशार इलैह खबर की शक्ल में जमा हो गैर आकिल हो, अब यहाँ पे जमा मुकस्सर बल्कि जमा हो और गैर आकिल हो, खबर यानी कि मुशार इलैह हाजा कलमुन में मुशार इलैह कौन है, कलमुन सर, कलमुन, और वो खबर की शक्ल में है ना, जी सर। हाँ, जब मुशार इलैह खबर की शक्ल में, ये समझ में आया, जब मुशार इलैह पता है ना किसको कहते हैं, जो हाजा हाजी जालिका तिलका इनके बाद होगा उसको मुशार इलैह कहते हैं, खबर की शक्ल में हो, खबर की शक्ल जो अकलाम यहाँ पे है, जहाँ हाजा रजुलन वो है, या और कोई जो भी मुशार इलैह खबर की शक्ल में, जब वो जमा हो और गैर आकिल हो, गैर आकिल पता है ना आकिल और गैर आकिल कौन है, जी सर। तो इसमें इशारा वाहिद मुअन्नस आएगा, तो इसमें इशारा वाहिद मुअन्नस भी आ सकता है, ये यहाँ पे कायदा है, क्या है, वाहिद मुअन्नस भी आ सकता है। इसी वजह से ये दोनों कायदे सही है, यानी कि यहाँ पे जो हमने यहाँ पे पढ़ा हाउलाए अकलामुन और हाजी अकलामुन, क्योंकि ये मुशार इलैह जो खबर की शक्ल में है ना, ये गैर आकिल भी है ना और जमा भी है, इसी वजह से इसमें इशारा वाहिद मुअन्नस भी ला सकते हैं, ठीक है ना। हाँ, अब देखिए आगे, अब इतना समझ में आया ना, हाँ जी। कौन है जिसको इस तरह मुब्तदा खबर बनाना ना आए, बशीर साहब समझ में आया, वालेकुम सलाम, बशीर साहब समझ में आया, भाई साहब
مولوی صاحب समझ में आया ना جی مولوی صاحب जी चलो ठीक है डॉक्टर सरवत जी समझ में आ गया जी सर जी सर जी हाँ सर चलो ठीक हाँ एक ही रक्षंदा जी समझ में आ गया जी सर डॉक्टर महमूदा जी जी सर थोड़ा सा नहीं कोई वो जो थोड़ा सा रह जाता है ना वो थोड़ा नहीं वो थोड़ा सा फिर ध्यान देना पड़ता है इंशाल्लाह वो सही हो जाएगा ठीक है ना मैं काम भी सेंड करूंगा राना साहब इंशाल्लाह माशाल्लाह आप बहुत एफर्ट्स लगा रहे हो बहुत एफर्ट्स अल्लाह तबारक तआला अल्हम्दुलिल्लाह सर आपको हाँ देगा इंशाल्लाह देगा क्योंकि हम अल्लाह के कलाम को सीखने के लिए जा रहे हैं और वो हमारे लिए मुश्किल है मगर अल्लाह तबारक तआला खोलेगा ना हमारे जहन को भी हमारे इंशाल्लाह आने को भी हर बहुत एफर्ट्स लगा रहे हो अल्लाह तबारक तआला इसका सब एफर्ट्स लगा रहे हैं सब एफर्ट तो ये था हमारा आज का सबक जो हमने देखा अस्माई इशारा को मुब्तदा की जगह पे हमने उसको इस्तेमाल किया ठीक है ना अस्माई इशारा जो हमारे थे उसको हमने मुब्तदा की जगह पे इस्तेमाल किया यहाँ पे यूज किया ठीक है ना बस आसान तरीका है क्योंकि हमने पहला कायदा पढ़ा है मुब्तदा मुब्तदा और खबर दोनों हालत रफा में होंगे दूसरा कायदा पढ़ा मुब्तदा मारिफा खबर नकिरा होगी और तीसरा कायदा जिन्स और अदद में मुताबिकत होगी तो ये सारे ये तीन कायदे हमने पढ़े उसी के मुताबिक हमने चाहा कि मुब्तदा को अलम की जगह पे लाएंगे वो हमने अल्हम्दुलिल्लाह यहाँ पे लाया ठीक है ना उसके बाद हमने देखा कि मुब्तदा की जगह पे इस यानी कि मारिफा की एक और किस्म को लाएंगे मुअर्रब बिलाम वो भी हमने कल के सबक में देखा और उसके बाद आज हमने अस्मा इशारा को मुब्तदा की जगह पे लाया तो आप इसकी प्रैक्टिस भी कर सकते हो ठीक है ना और अच्छी तरह इसको एक बार समझ में ना आ जाए 2 बार 3 बार 4 बार इसको देखिएगा ठीक है ना इंशाल्लाह अगले वाला एक क्लास और यानी 2 या 3 क्लास के बाद हम एक प्रैक्टिस वाला क्लास भी अपलोड करेंगे तो उसमें आपको समझ में आ जाएगा खूब उसके बाद इंशाल्लाह कल के सबक में इंशाल्लाह हम अस्माई ज़मीर को क्या लाएंगे मुब्तदा की जगह पे हम इस्तेमाल करेंगे ठीक है ना तो बस ठीक है मेरी तरफ से इतना ही अगर आपको ये क्लास अच्छा लगा समझ में आया फायदा मिल रहा है तो बाकी जितने भी आपके भाई बहन ठीक है ना अजीज कारिब हैं उनसे इसको शेयर करिएगा ठीक है ना तो उनको भी फायदा मिलेगा तो हम सबको सदका जारिया मिलेगा ठीक है ना तो बाकी मिलते हैं इंशाल्लाह अगले वीडियो में तब तक खुश रहें सलामत रहें अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू